सफल भइला के बाद लोग अपन औकात भूल जाला, ई हम सुनले रहनी कि वो जीता जागता उदाहरण हमारा देखे के मिलल बा। जौन गोरखपुर से एगो फेमस जौन भौजी बाड़ी, उनकरा के हम देखनी है एगो वीडियो में, और वो वीडियो में जो उनकर व्यूअर्स बाटे, जो उनकर श्रोता लोग बा, जो उनकरा के देखे वाला लोग बाटे, जो उनका से मिले गई बाटे वीडियो बनाओ खतरा, जे भी वायरल आदमी वालों से लोग जाला मिले थे, कहला जी कि चलो हमारो वीडियो चल जी। जो लेडीज गई भी ओकरा के कितना भद्रता से और गाली गलौज करके बतिया रहल भी औरत। ये पब्लिक हो जे ओकरा के पॉपुलर बनइले बा, वायरल कइले बाटे, आ वही पब्लिक के गाड़ी दे ली बा। अब ई जिम्मेदारी बनता पब्लिक के, जे ओकरा के ऊपर उठेले बा उहे ओकरा के लात मार के नीचे भी गिरा सकता, ये ओकरा बिल्कुल कतई पता नहीं के। तो पब्लिक के चाहिए जे कि ऐसा लोग के पास ना जाओ। कौन सी सेटिंग बा यार तारा लोग के एती में जे कि वीडियो चली, केहू के वीडियो मोनेटाइज और स्ट्रेट करके ना देला, उतारा मेहनत के ऊपर निर्भर करला कि तू कितना मेहनत करता रह, कितना बढ़िया कंटेंट बनाता रह, कितना बढ़िया वीडियो बनाता रह, कैसन बोले के तार शैली बा, और ही कुछ तार एती ना करी, बढ़िया बोलो, बढ़िया शूट करो और अभद्रता से दूर रहो। वीडियो जरूर चली, केहू के घर लगे गईला वाला गरज नहीं के। देख लो ये वीडियो। दोस्तों देखिए कलौरिया बनते हैं। यहाँ लेके आइल बड़ गाना बजता, फोटो खींचे आता तो ये कहें कि हेसन लोग के लगे गईला से बचो लो, अब खुद मेहनत कर लो। केहू थोड़ा जानकार जेकरा से बा, खाली अगर जौन कुछ एक्सेस खुलता तार लोग के नहीं पता जी कि केते स्टेट करे बा, तो ओकरा से उनका खाली स्टेट करा लो, जे तार गांव के बेहतर जानकार हो। केहू पॉपुलर आ हिट लोग के लगे नहीं गईला गरज, स्टार्टिंग के समय में वो स्ट्रगल करके दुनिया सीख ले बड़ी, तारो केहू दुनिया से सीख लेला गरज बा, केहू के लगे गईला गरज नहीं के। चलो भाई लो मिले जी कोनो अगला वीडियो में। प्रणाम, नमस्ते।